जा रुक एक बढ़िया बात सुन लो। एक बार भगवान से कहनी के भगवान रंजीत मामा हो हई लइकन के दिल बनौला त ठीक कइला, हई लइकन के दिल बनौला त ठीक कइला, लेकिन हे कनी के दिल काहे के बना देला, काहे के बनौला? हई लइकन के जिंदगी बर्बाद करे खातिर तारा पीछे लइका पगलाइल बने सब। तब हम एगो बात कहनी का भैया मुस्कान जी हे लइकिन के काहे खातिर बनौला दिल भगवान जी। चलो ठीक बा दिल बना देला मान लेनी, लेकिन एक आदमी पर मत लो बोला जा धोखा देता लोग, धोखा देता लोग। सही बात बा, धोखा मिलल बता बड़ा वियोग में बोलवा हमारे से ज्यादा वियोग तू ही पढ़ो। तब एगो बात कहनी का कि कबो मामा गावे तो कबो मौसी गावे, कबो फुआ गावे तो कबो जीजा गावे, आ तू तो सगरे न उदले है बहाड़ू, तो सगरे न उदले है बाड़ू, हरे एक ही बाड़ू तो काहे ये 11 को रखले बाड़ू है ना, ले लियो ना कि कबो मामा गावे तो कबो मौसी गावे, कबो गावे तो कबो जीजा गावे, कबो मामा गावे तो कबो फुआ गावे, कबो जीजा गावे तो कबो मौसी। तू तो सगरे न उदले है बहाड़ू, तू तो सगरे न उदले है बहाड़ू। एक ही हाँ हाँ एक ही बाड़ू तो काहे ये 11 को रखले है बाड़ू, लास्ट भाव करवा बोल परत रहे भाई लोग के आदेश बा सुना दे एकरा के तारा के देखत देख के बात याद पर जंत्र गवन कह दिया अध्यक्ष साहब कह दी बोली।